रे गइल चुम्मा लेते लेते पियुआ पाउडर चाट रे गइल चुम्मा लेते लेते पियुआ पाउडर चाट रे गइल चाट रे गइल चाट रे गइल ताते सैया संग चाट रे गइल केनहू से आवे विनोद एने ओने धार एही में फिरोज खान आवे हमरा घर एही में फिरोज खान आवे हमरा घर केनहू से आवे विनोद एने ओने धार एही में फिरोज खान आवे हमरा घर हरदम रहे खोखुआइल लागे कबो